बैठ के नै साधु भोजन करण लाग गे। राजा राणी सेवा के मां फिरण लाग गे। बैठ के नै साधु भोजन करण लाग गे। राजा राणी सेवा के मां फिरण लाग गे। ओए उनके बेड़े पार जिनके भाग जागे हो, सफल कमाई हो जागी, बुरे ख्याल त्यागे हो। फिर ओए देखे सै वो राम जी जै औगण रागे हो। राजा राणी सोचैं कदे भगवान आगे हो। सोचैं न्यू धर्म कर्म तै डरण लाग गे। राजा राणी सेवा के मां फिरण लाग गे। बैठ के नै साधु भोजन करण लाग गे। राजा राणी सेवा के मां फिरण लाग गे। ईश्वर में लो लागी थी, छोड़ कंवर की मेर। आत्मा में होया चांदणा, कर दिया दूर अंधेर। एक ओड़ नै साधु जीमैं, एक ओड़ नै शेर। शेर के आगे मांस खाण का पड़्या होया था ढेर। और ल्यो जी भोजन आगे धरण लाग गे। राजा राणी सेवा के मां फिरण लाग गे। बैठ के नै साधु भोजन करण लाग गे। राजा राणी सेवा के मां फिरण लाग गे। भाई कृष्ण अर्जुन दोनों जीमैं राजा राणी पास। कृष्ण जी नै खुद का भाई दूर कर्या विश्वास। साधु रूप दिखा के अपणा भगत दिखा दिया खास। अर्जुन बोल्या, सच्चा भगत आज कर दिया खूब तलाश। राजा राणी साधुआं के चरण लाग गे। राजा राणी सेवा के मां फिरण लाग गे। भाई जीम जूठ के साधु उठे, परसन हो ग्या गात। कृष्ण बोल्या, अर्जुन देखी मेरे भगत की बात। मैं अपणे भगतां की अर्जुन भाई राखणिया सूं जात। देख लिया तनै मेरा भगत खुद रह्या तू मेरे साथ। मांगेराम भगतां के बेड़े तैरण लाग गे। राजा राणी सेवा के मां फिरण लाग गे। भाई बैठ के नै साधु भोजन करण लाग गे। कृष्ण कहता है मोरध्वज के, अपने लड़के को आवाज मारो। तो आवाज मारता है, अंदर से हंसता हुआ बच्चा निकल के आता है। तो धर्म की जड़ हमेशा पक्की रहती है। तो जब भी आप कैसेट खरीदें, उसके ऊपर MAX, max मार्का जरूर देखें।